अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू माय राजू किचन। फ्रेंड्स, अॼु जी वीडियो में असां तव्हां सां अफ़गानी पुलाव जी रेसिपी शेयर कंदासीं। अफ़गानी पुलाव ठाहिण जे लाइ सभिनि खां पहिरियां हिकु ग्राइंडर में असां विझूं था जीरो अधु टेबल स्पून, वॾा फोटा आहिनि 8 खां 10 अदद, साबित कारा मिर्च आहिनि अधु टेबल स्पून, लौंग आहिनि 8 खां 10 अदद, नंढा फोटा विझूं था 8 खां 10 अदद ऐं हाणे चङी तरह सां ग्राइंड कयूं था। चङी तरह सां पीसण खां पोइ हिकु साइड ते रखी छॾियूं था ऐं प्रेशर कुकर में असां वटि तक़रीबन 3 कप जे क़रीब पाणी आहे ऐं पाणी में असां नंढो गोश्त विझूं था 1 किलो ऐं हाणे गोश्त खे बॉइल थियण ॾींदासीं। गोश्त जीअं ई बॉइल थियणु लॻंदो त हाणे असां ढक ॾींदासीं ऐं ढक ॾेई करे तक़रीबन 20 मिनट्स जे लाइ प्रेशर कुक कंदासीं। जी फ्रेंड्स, असां तक़रीबन 20 मिनट्स जे लाइ गोश्त खे प्रेशर कुक कयो आहे ऐं हाणे हिकु साइड ते रखूं था ऐं हाणे हिकु फ्राइंग पैन में असां विझूं था घी 3 टीस्पून, बादाम आहिनि तक़रीबन 50 ग्राम्स ऐं बादाम खे असां पहिरियों खां पिसाए रखियो हुयो ऐं बादाम जी खिल लाइ छॾी आहे। बादाम विझण खां पोइ हाणे विझूं था किशमिश 100 ग्राम्स ऐं चङी तरह सां मिक्स कयूं था। कद्दूकश कयल गजर आहे तक़रीबन 2.5 कप्स, खंडु विझूं था 3 टीस्पून ऐं चङी तरह सां मिक्स कयूं था ऐं हाणे तक़रीबन 2 खां 3 मिनट्स जे लाइ हल्की बाहि ते पचाईंदासीं। ॿ खां 3 मिनट्स ताईं हल्की बाहि ते पचाइण खां पोइ असां हिकु साइड ते रखूं था। हाणे हिकु पतीलो खयो आहे ऐं पतीले में तेल विझूं था 1.5 कप ऐं फ्राइड थियल बसर आहिनि 1 कप ऐं हाणे कुझु सेकंड्स जे लाइ पचाईंदासीं। हाणे विझूं था बॉइल थियल गोश्त ऐं चङी तरह सां मिक्स कयूं था। चङी तरह सां मिक्स करण खां पोइ तक़रीबन 8 खां 10 मिनट्स ताईं विचोली बाहि ते पचाईंदासीं। जी फ्रेंड्स, असां तक़रीबन 8 खां 10 मिनट्स ताईं गोश्त खे विचोली बाहि ते पचायो आहे। हाणे विझूं था पाणी 1 कप ऐं चङी तरह सां मिक्स कंदासीं ऐं मिक्स करे मज़ीद 8 खां 10 मिनट्स ताईं विचोली बाहि ते पचाईंदासीं। गोश्त खे 8 खां 10 मिनट्स ताईं विचोली बाहि ते पचायो आहे। हाणे विझूं था थूम ऐं अदरक जो पेस्ट 2.5 टेबल स्पून ऐं मिक्स कयूं था ऐं हाणे असां विझूं था गोश्त जी यखनी 3 कप्स ऐं चङी तरह सां मिक्स कयूं था। चङी तरह सां मिक्स करण खां पोइ हाणे असां विझूं था गरम मसाला पाउडर जेको असां स्टार्टिंग में ई ठाहे रखियो हुयो तक़रीबन 1 टेबल स्पून ऐं लूणु विझूं था 1.5 टीस्पून, तव्हां चाहियो त घटि या वधि करे सघो था। चङी तरह सां मिक्स कयूं था ऐं हाणे ढक ॾेई करे तक़रीबन 10 मिनट्स ताईं विचोली बाहि ते पचाईंदासीं। ढक ॾेई करे 10 मिनट्स ताईं विचोली बाहि ते पचायो आहे ऐं मिक्स कयूं था ऐं हाणे असां हिकु दफ़ो ॿीहर गरम मसालो पाउडर विझूं था 1.5 टेबल स्पून, फ्राई थियल ड्राई फ्रूट ऐं गजर विझूं था, अधु क्वांटिटी असां हाणे विझूं था ऐं बाक़ी अधु असां ॿी लेयर लाइ बचाए रखूं था। हाणे असां वटि हिते आहिनि तक़रीबन 1.5 किलो जे क़रीब उबलियल चांवर विझी चङी तरह सां लेयर लॻाईंदासीं ऐं हाणे बाक़ी बचियल ड्राई फ्रूट ऐं गजर विझूं था ऐं हाणे ढक ॾेई करे तक़रीबन 20 मिनट्स जे लाइ हल्की बाहि ते चांवरनि खे दम ते रखंदासीं। जी फ्रेंड्स, असां चांवरनि खे 20 मिनट्स ताईं हल्की बाहि ते दम ते रखियो हुयो ऐं असांजो मज़ेदार अफ़गानी पुलाव हाणे सर्विंग जे लाइ बिल्कुलु तयारु आहे। उमेद कयूं था तव्हांखे असांजी अॼु जी आसान ऐं तमामु मज़ेदार रेसिपी ज़रूरु पसंदि ईंदी। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। असांजी वीडियो खे लाइक कजो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। तव्हां सां इंशाअल्लाह मुलाक़ात थींदी हिकु ॿी वीडियो में।
तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।